તો ઝઘડિયાની દુષ્કર્મની ઘટનાને કિરણજીત સિંઘે પણ વખોડી છે જેમાં ભરૂચ ખાતે ચીફ કેસ તરીકે આવ્યા હતા શહીદ ભગતસિંહના ભત્રીજા દુષ્કર્મની ઘટના અંગે કિરણજીત કિરણજીતસિંઘે દુઃખ વ્યક્ત કર્યું દુષ્કર્મના આરોપીને ફાંસીની સજા ફરમાવો તેવું કિરણજીત કિરણજીતસિંઘે જણાવ્યું સરકારે નક્કર કાયદો બનાવવો જોઈએ તેમ પણ ભરૂચ જિલ્લામાં ઝઘડીયા જીઆઈડીસી ના વિસ્તારમાં જે ઘટના બની છે તે કલંકિત ઘટના બની છે સગીરા સાથે દુષ્કર્મ બાદ નરાધમે તેની ગુપ્તાંગ સુધી

वंशों ने बलिदान दिया है देश को आजाद करने के लिए मेरे परिवार के लोगों ने मेरे ताऊ जी ने मेरे पिताजी ने हम लोगों ने जो बलिदान दिया वो इस देश की ऐसी आजादी के लिए नहीं था जहां महिलाओं का सम्मान ना हो उन्हें रेप दुष्कर्म जैसी घटनाओं से जूझना पड़े जहां कन्या भ्रूण हत्या हो और महिलाओं का सम्मान ना हो तो आज के समाज में यह आवश्यक है कि इस तरह के अपराधियों को जो महिलाओं के खिलाफ इतने संगीन अपराध करते हैं सख्त सजाएं दी जाए बहुत जल्दी तुरित उनके मुकदमों की सुनवाई हो और आरोपियों को फांसी दी जाए, तभी ये समाज सही सुधार के रास्ते पे चल सकेगा। भगत सिंह ने अपने देश आजादी के लिए बलिदान दिया था ऐसे दरिंदों को कितने समय में सजा होनी चाहिए कैसी सजा होनी चाहिए एक लड़की एक दस साल की लड़की मतलब सगीरा उसके साथ इतना घिनो घर का तो है बहुत दुर्भाग्यपूर्ण है बहुत दुखद बात है जल्दी से जल्दी होना चाहिए और ये निर्धारित किया जाना चाहिए कि महीने पंद्रह दिन में वो मुकदमा चला के उन्हें मैक्सिमम जो पनिशमेंट है कैपिटल पनिशमेंट फांसी की सजा वो दी जानी चाहिए ताकि समाज को एक संदेश जाए और महिलाओं के प्रति ऐसे अपराध दुष्कर्म के वो रोके रुक, जा सके Uh, क्या मानते हो आप पूरे गुजरात में ऐसे गैंगरेप जैसी घटना हो रही है दुष्कर्म घटना हो रही है सरकार को कैसा uh, uh, मुकदमा चलाना चाहिए कितने दिनों में मुकदमा चलाना चाहिए कैसी तरह ये सजा होनी चाहिए आरोपी को बहुत शीघ्र शीघ्र होनी चाहिए जो एक महीने के अंदर पंद्रह दिन के अंदर वो उस मुकदमे को फौरी तौर पर सुना जाए और सजा दी जाए पूरे गुजरात में और पूरे देश में जो ऐसी घटनाएं होती हैं उन्हें रोकने का यही ढंग है कि सरकार सचेत हो ભગતસિંહના ભત્રીજા ભરૂચમાં આવ્યા છે અને ભરૂચમાં ગુજરાત પદ સાથે વાતચીતમાં ઝઘડિયા જીઆઈડીસી ની ઘટના અંગે પણ તેઓએ દુઃખ વ્યક્ત કર્યું છે અને સરકાર દ્વારા પણ આવા જો બનાવો બનતા હોય તો તાત્કાલિક તેમાં ફાસ્ટેગ કોર્ટમાં કેસ ચલાવવામાં આવે ને આવા દરિદાઓને સજા કરવામાં આવે તેવી પણ માંગણી તેઓએ વ્યક્ત કરી દીધી છે વિરેન્દ્ર પાટીલ સાથે દિનેશ મકોણા ગુજરાત ફર્સ્ટ ભરૂચ